सुंदर असो कार्यक्रम चालरो छ। हा। बेटे जको सोरते मंडळी। साधु। चित्त देन सांभळ रे छ। सांभळ रे, सांभळ रे। रंगा? हा। चित्त लाग जाणो मनक्यारो। चित्त, चित्त। चित्त लाग जाणो। लागणो। आणि वो चित्तेम भगवान रच। हा। बरोबर? भगवान रच। वो चित्तेम भगवान रच। हा। आणि जनाज आपल्यान भगवान आशीर्वाद देन आपलो कल्याण होस। हा। बरोबर? बरोबर। ई टोपी आप घालणो म्हणजे कुछ घालणो लागच। मनक्या जोडीदार वयवृद्ध हेगे। हा। जोडवी लागोच। आज रामराव महाराज, रामराव महाराज, दुसरो भीमराव महाराज। से वोज नामे राज लागो जोड आज। कोनी? हा। पुढारी धन्यवाद नाना, तमार से नाम एकच आज। हा। तार बी मारो इनाम। विठ्ठल। वाह। वाह। काई छेनी। ठीक छ। ठीक छ, ठीक छ। सुंदर असो कार्यक्रम हेरो छ। हा। आणि सुंदर हेवाळोच, कारण वयवृद्ध मनक्यास। वा रे वा। हमार भीमराव महाराज आणि हमार वडील एके स्टेजे भजन करगे। हा। पण हमार बापे वडी ती जागा उणीव पडगी। वा। हमारो रामराव महाराज सावरमाळकर। वा रे वा। हमारो वडील एके स्टेजे भजन कीदो। कीदे। पण मार वडिलेर जागा उणीव पडगी। हा। जेर सारू एकच छ। काय? मार्ग दावूनिया गेले। हा। कुण दगरगो? कोण? संत लोक मार्ग दकाळन दगरगे, याडी बाप मार्ग लगाडन दगरगे। हा। वो वळण लगाडगे। लगाडगे। करताणी आपण वो वळणेप चाल रे, वळणेप। अरे। बरोबर छ नाना के जको। हा। लोक संस्कार आणि आपण जे नीती श्रेष्ठ छ, हा, जको बिगडा नाके। बिगडा, बिगडा। बिगडार छेनी। आपण गोरमाटीचा संस्कृती आपण जस लियावच, हा, उ संस्कृती जगारो काम, वाह, साधू संतेरो। साधू संतेर छ काम। दशको दिलगी करू छु नानार हमारे। हा। नाना तमारो खरोच छे याई। पोतो छी केन करेची। पोतो छु करन दिलगी करू छु। हा, ने। येज लबाड बोल रे छे। वा। का बोल रे? कसे ने? येंदून कार्यक्रम जरी नाही जरी रियो। हा। सवार मन जायच के दे रे। कोनी, पडगो वळण दुसरे। हा। जू। आणि आपण येच जर निष्ठाती जर केली ने, हा, खरो। खरो। तो वळण खरो लागच। खरो लागच। बरोबर? हा। यम यातना होच ये जीवन 365 दन जायन लागच। हा। पण कना क्यों नाना? कना? 365 दन। हा। एवढी दगर जा कर। जना। केर आधारेती? शास्त्रेरे। हा। बरोबर? बरोबर। बरोबर। जू। हा। तोडीती, झोडीती, मारीती यमाचे किंकर। किंकर बहु साल। आपल्यान एक दन कोईतरी पूछेवाळो छ, छ। तू जन्मो जनाती। हा। काई करणी किदो छी? वा। तू केन मिठो बोलो छी? हा। आणि कसो वागो छी? हा, नु। ये डावे भजा पर चित्रगुप्त छ। हा। आणि आपण निधन व्हेजाजेर बाद डायरी लेताणीन। हा। आपलो लिखाण पूछेवाळो छ, पूछे जे। कोण पूछेवाळो छ? यम। घेरो घालो, यम राजा घेरो घालो। घेरो घालो, यम राजा घेरो घालो। घालो, यम राजा घेरो घालो, घेरो। वा, वा, झुळ, झुळ। घेरो घालो, यम राजा घेरो घालो। हा, हा, हा। रंगा, हाव। कुण घालो घेरो? यम राजा। यम राजा। हा, वा। बरोबर छे? बरोबर। यमेर जर तडाकेम पडगे, पडगे तो। चक उत्तर देणू लागस। हा। आणि वोज भजन छ आज। हा नो। वो काई केरो आजी? काई? पाप पुण्येरी डायरी झला मेलो। बोल भाई बोल। पाप पुण्येरी डायरी झला मेलो। घालो यम राजा घेरो घालो, घेरो। वा, वा। घेरो घालो यम राजा घेरो घालो। हा। रंगा। हा। घेरो घालो यम राजा। घेरो घेरो घालो। वा। पाप पुण्येर डायरी झल मेलो। वा, वा। राजा धर्मेर नगरीर माई। हा। आपणेन यम कतरा दाडेम पडच? कोई कच यमेरो फासो पडगो। हा। यमेरो फासो पडगो। हानू छेनी। छेनी। नाना। हा। यमेरो फासो पडच कना? मर जाव जना। नक्की? नक्की। अब तम काई मरण ऊपर जान हेटा आया छो का? अब हानू जर दिटे, हा। तो शास्त्र पुरावो छेनी। छे, छे। वपर जे लिखाण छ, हा। ऊच केवणू लागस। केवणो, केवणो। बरोबर छ कोनी? बरोबर। पण ये यम यातना न हेणू। हा। करताणी भजन। वा, वा, वा। हियो काई? हा बा। असे यम यातना न हेता तुकोबा माऊली कुडी सदा अमर दगरगो। चलेगो। सेवा भाया, हा, कुडी सदा अमर दगरगो। वा। आपणे भारतेर माई असे 14 मनक्या चलेगे। चलेगे 14। नाथ महाराज। हा, कुडी सदा। कुडी सदा चलेगो। वा। शेवट तो भला न माझा बहु गोड झाला। पछ वंदून यम यातना लागी काई? कोनी। कोनी। हा। यम यातना केन लागी? केन? नाना, केन या बाल? क्यों नहीं? केन लागस यम यातना? मनक्यान लागे। जेर मुंडेम नाम छेनी। हा। माझा रे। हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुन्हा दिगण आलो। हो, हो। काई केना ना? हा। हा। नको नको मना गुंतू माया जाळी। काळ आला जवळी गर। बरोबर छ? बरोबर। कोई छडावच? छडाई नी। पुटेरो भाई, याडी, बाप कोई तरी? कोई आई नी। सोडविना बंधू। ए बोल, बोल। पाठची बहीण। काई साहेब? नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी गर। सोडविना बंधू पाठची बहीण। सोडविना तेव्हा माय भाऊ। याडी छडाईनी। कोई छडाई। बाप छडावाळ कोनी। हा। पण वेळ कना कळच? हा बे। जना आपले माते पर काळ आताणी हुबर जाय। हा बे। चोरेन कना लागस? जना चोरे। चोर चोरी कर लिदो। जना डर। डगर गो। हा। लागेनी डर। लागेनी। चोर चोरी कर लिदो न पकडा गो। तो डर लागे। डर लागे। हा। जना आपले प्यारे भाइयो, हा। एक दन आपले माते पर काळ आवगो। हा। जना आपलेन कळेवाळोस। वा, वा। केर याडी, हा। केर बाप, बोल। केर भेन, केर गणना लागे। बरोबर छ? आजी येन गोरमाटी माईन। आजी कु। नको नको रे मनियो माया जाळी। समजो? नको नको रे मनियो माया जाळी। नको नको रे मनियो माया जाळी, नको। आहे ना? ए नको रे मनियो माया जाळी। हो, हो। काई क्यो? नको नको मना गुंतू माया जाळी। संसारी माया जाळ छ क काई? हा। संसार दुःख मूळ चौकडे। रात्रंदिवस तळमळ। बरोबर। विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ। हा, ये पेटेर खळगी भरे सारू आमेलेचा। हा। ये पेटेर कणगी भरे भरे सारू आमेलेचा। वा, वा। ये आपणो संसार करे सारू आपणो जीवस। हा। पण येती कोनी। कोनी। बँकेर माई आपणे खाते पिसा जमास। हा। कनाई अंगुठा दाब। कनाई निकळ। कनाई एटीएम माईती काढ। हा। आपणे नाव जास। हा। आणि आपणे खाते पिसा जर न रे तो? आई नी। आवच काई? हा, हा। जो ई भगवानेरो नाम जे छ। वा। जको आपणो एक बॅलन्स छ। बॅलन्स। आपण जायर बाद। हा। आपणेनी शिदोरी मळवाळ छ, मळेल। मळेल। आज दृष्टांत। हा। अब नाना केरोच, फाशी खालदे, लोक वैतागगे। हा। कनाईच मरेर छेनी। बरोबर छु? का? अशी घणी विद्या छ। हा, तो अब नाना फाल्ट पडरोच। हा। सहज तू के दिनो बेटा, अभंग काढ दिनो। प्रेमेरो नाना मन अभंग काढ दिनो, मन आवडेती लेनो। हा। मन गर्व आवगो थोडा। काई बी केरोच। हा नो। जमगो काई? जमेनी। स्वतः जर बेटा के बापेन, ए बाबा। हा। आपणो काम छ थोडसेको करला बा। हा। बेटा केणो बा, बा। म जारो छु। हा नो। म जारो छु। वोवडी जान काम किदो का न किदो ई मालम छेनी, पण जारो छु के दिनो। हा। बापेर आशा मिटगी, आशा रे। सासू जर बोडीन के दिनी बेटा। हा। थोडसेको काम छ आपणेन, सडा सारवण छ, हाउ करला। करला के दी तो। हो मा। हा। म कररी छु मामी। हा। सासूरो पेट धाप जास। अब मोबाईल एक गीत निकळोच नाना। कुणसो? उठे उठे सुसेला बोडी खोडी कुटेले, उठे उठे सुसेला बोडी। उठे उठे सुसेला बोडी खोडी कुटेला, उठे उठे सुसेला बोडी खोडी कुटेला। का क्यों म? कसे? प्रमाण लगाड। हा। शास्त्रेम छेनी, मोबाईल एप छ। वो मोबाईल एप छ। मनई काई कळेनी, एक दाड बारकासो लगाड, समळा रे बाबा इदा। हा। जना, हा। अंगेती बोडी केरी प्रभु भियावो ना। काय केरी? काय? मार हाते दुखच सासू तूच कुटेले। मार हाते दुखच सासू तूच कुटेले। हाते दुखच सासू तूच कुटेले मारो। हाय ना। हाते दुखच सासू तूच कुटेले। हा, हा, हा। लागी काई वात? कोनी। हानू जर करिये, हा, तो संस्कृती बिगड जाय, संस्कृती बिगड। काई काढो नाना अभंग? हा। फक्त ऐसे जाणा। तो देह उदास। गेली आशा पास। निवारुनी। वो भक्त वसो चावच। हा। कसो? वसो। गोरोबा काका सरीको? हा। गोरोबा काकार भक्ती आस र। कस? भक्ती विना पशु कशासी वाढला? बरोबर छ? हाव। अरे मुंडेर माई वरे विठ्ठलेरो नाम र। हाव। हातेर माई वरे टाळ र। टाळच रे। आणि वरो धंदो किचड खुंदेरो। हाव। किचडेन शेकताणीन ऊ वा, वा। हांडी बणाव। हाव ने। काई बणाव? हांडी। हांडी बणाव। हाव। एक दन असो हेगो। हो। गोरोबा काका किचड खुंदरो। खुंदरो। बाई पाणीन डगरगी। हाव। आणि ये नामेर माई रंगाताणीन। हाव। दोई बाळ किचडे किचडे खुंदो, किचडेमा। खुंदो। रंगा। हाव। कुण काढी ये डेरा रे भारा मारे बाळेना, कुण काढी ये मारे भारा डेरा रे बा। हो, हो। कुण काढी ये डेरा रे भारा मारे बाळेना कुण। हा, हा। काई क्यों? कुण काढी ये डेरा रे भार मारे बाळेना। कतरी भगवानेम वेंडो हे जाणो मनक्या। हाव। भगवानेम वेंडो हे जाणो। भजतू भजतू वेंडो हे जाणो। वा। हमार नाना केलागो आज। काय को? 15 वर्ष हेगे केलागो विठ्ठल, तू इमान महाराष्ट्र तर काढ नाकोच। हा। सारी केलागो देश फेरा नाको। हा। पण जनाबाईरो केलागो मन मायेर घर आज। आज। देखेर। हा ने। 1 वाजता आयच। अन सारी जनाबाईरो परिसर फरताळीन देखन आयो। वा। कतरी जनीर माई, कतरी नामेम तलीन हेती। हा। जो गोरोबा काका किचड खुंदो। खुंदो, खुंदो। अन वो किचडेर नादेम। हा। दोई सोतार बाळ खुंदन मारे। ए कळो कोनी रे काका गोरोबाना। मारे नाको ज्ञानी सोतार बाळेना। कुण काढी ये डेरा रे भार। काढिये डेरारे भार मारे बाळेन। हा। अवघी बापडी देख लिदी पतिराज। अर केलागो, खिचडे कतेरो लायो केलागो विठ्ठल। हा। कतेरो लायो पांडुरंग। कसो ला असो तारो। वो विट्यारो केलागो काळो मुंडो हेगो। हा, मार बाळे। आपण दोई बाळ। खुंदा नाको। खिचडेम खुंदे, खिचडेम। राणी गाळी देरी ओरे मालकेना। मार नाको मारे बाळेना। कुण काढिया डेरारे भार। मारे बाळेना कुण। वाह। काढिया मारे बाळेना। हो, हो, हो। भक्ती करणू सोपा छ काई? छे। पण भक्ती करे शिवाय आपणेन काई छेई नी। छेनी, छेनी। भक्ती कस, आज कई कई मनक्या भक्ती कररे। कररे। आपण दस्ता पूरो कररो, मारोतराव महाराज सेन मालम छेनी। हा। मारोतराव महाराज ये पर्या 75 वाढदिवस रो नानावर वर्षेरो। वा। आणि एक माटी पिंगळीन। हा। 75 पाकळी सोनेरी किदो। कशेरी? सोनेरी। सोनेरी। मारोतराव महाराजेन बसार दिनो। हा। आणि उच्चती सत्कार करन सोनेरी पाकळी वोपर छोड दिनो। वा। मारोतराव महाराज डोळा भरताणीन वो सोने सामू दिटो कोनी। कोनी दिटो। उठो। हा। आणि आंग निकळगो। दुसरो मनक्या एक सोबत उठो। हा। आणि वो पटपट, पटपट, पटपट गोळा कर लिदो। हा। काई कर लिदो? सोन। गोळा कर लिदो। हा। आणि गोळा करताणीन वो पिसारो घर जाताणीन बोर पाणा को बोर। हा। बोर फेल चलेगो। जमो काई? जमेनी। मारोतराव महाराजेन कळरो तो कोनी काई, वो टाइप काई हो जगो? कळरो तो। पण संतेर दिशा वस रच। हा। आवडा लीन हेगो गोरोबा काका। हा। आणि वो नादेर माई बाळ। हा। मार नाको महाराज। राणी केरी वरे मालकेना। रेवाळ कोनी तारे घरे मात। बोला, बोला। काई किदो रे असो बार मारे। वा, वा। हा, हा, हा। आज भक्ती चावस जना आपणेन मोक्ष मळस। हा। भक्ती काया निर्मळ। वा। नीती श्रेष्ठ। हा ना। वाचा मीठ। शुद्ध। काहीच अडचण आहे नी। हा। जना सेवालाले नाई अमर हे जावाचा आपण। हा। तुकोबा नाई अमर हे जावाचा। हे जावा। मला केनी 365 लागस। बरोबर। असे मुक्काम आणि वो 365 जायेर जे मुक्काम छ, हा। फार व्यातना कठीण छ, व्यातना कठीण। आणि वो यातना जर चुकार हिये तो याडी बापेर सेवा करणो। करू लागस। हा। अभी विधी कशे सारू करेस? याडी बापेर सेवा। याडी बापेर जर विधी न किदे, हा, तो घरेर माई पितृदोष लाग, पितृदोष। लागे। लागच कोनी? लागच, लागच। पण जेर सारू आपणे बापेर आणि याडीर विधी करणू गरजेर छ रे, गरजेर। अब तमने क्यों नाना, हाई केलागो पोस्टर पर जो प्रतिमा फटू छ, हा, ई सवार फाड नाकियो, हा, येन फेक दियो, फेक दियो। काई करो? अब एक लोटार माई पाणी, हा, ओर ऊपर ढाकणी, ओर माई दिवलो, वाह, आणि ओर खुर्ची परिया आपणी याडीरो फट्टू रेणो। हा नो। काई रेणो? याडीरो फट्टू। वाह। अभी तेरवी कारणे कारणे ती लमगी ही। हा। पण ओर निष्ठा छ। कतरा दने नाना? 13 दने। हा। खण जरा अडचण आई, तमने लारे बारी केतो म। हा। अब वेळ चलेगी, आपण कती कती देशे पर राचा, हा, जेम अडचण आवगी, जर माई परिस्थिती मनक्या जागो जाग। पण 13 दाडे तेरवी श्रेष्ठ। तेरवी 13 दाडेम करणो लागस। वो नेम छ वरो। हा। काई भजन चालरो तो आपण? हा। येर सारू। वो प्रतिमा वत्तर रेणो, आणि वर मुंडाक दिवलो रेणो, हा, आणि वो दिवलेम तेल आपणी बेटीरो रेणो, बेटीरो। आज दिवालो केरो लागच। वा, वा। ए रंगा, ए तारे घरेरी बेटी पामणी। भाई बोल। ओरे हातेरो दिवो लगावू सोनी। आज दिवालो केरो लागछ। ई ओरो नियोजन छ। हा। बरोबर? परमाणे परमाण। दुसरे कडवाम काई क्यो? काई क्यो? फक्त ऐसे जाना क्यो। हा ने। जेरवास म गोरोबा काकारो तमने दृष्टांत दिनो। वा। अब वतरी जर भक्ती जर कीदे, तो आपणेन घरेर माई रकाडे नी। एकांदन भजन करण गे तो घरेवाळ कच। कच। लेल दे छोरी डिमकी। हा। लाय काई। अन वही जरा खान खिसेम रे तो सुदो बोलो न तो सुदो। बोले। पिसगो। भक्ती नव्हे साळीबोळी, भक्ती सुळावरची पोळी। काई क्यो? भक्त ऐसे जाना जो देही उदास। उदास। गेली आशा पाश निवारूनी। भक्त रेणु नामदेवराया सरीको, भक्त रेणु गोरोबा काका सरीको। वा, वा। वोन कच भक्ती। भक्ती। अशी। हा। दुसऱ्या चरणेम काई क्यो ना? काई क्यो? निर्वाणी गोविंदा आश्चि मागे पुढे। निर्वायवाळो कुण? तार भगवान। हा। जर म काळेम पडगो, वा। मार आंगेई रेणु, लार बी रेणु। पाछ बी रेणु। वा। उ कुण आंग रेणु? कोण? अरे द्रुपदा आवडी संकटेर माई दुशासन साडी खिचो नाना। हा। साडी खेच लिदो। वा। कोठे गुंतलासी द्वारकेचा राणा पांडवा घरी। बाई केलागो, द्वारकेरो रेवाळो काकी, म द्वारकान ग्यो अन पुन्हा आयो केलागो। एकी हाकेर माई कृष्ण भगवान। हा। द्रुपदा सारू। वा। लारा आंग हेताळी वरो निर्वाण। रंगा। भिया रे रुडी मारे आज धाट धाट। भाई बोल। रंगा। भिया रे रुडी मारे आज धाट धाट। भिया रे रुडी मारे आज धाट धाट। भिया रे। वा, वा। भिया रे रुडी मारे आज धाट धाट। हो, हो। दुसऱ्या कडवाम काई की नाना हो? काई की? भिया रे ढिले परे कपडा फाट। भाई वा, भाई वा। कपडा खिचरेच केलागो, मार सभा माताणीन मारो संकट निवारजो। भिया रे ढिले परे कपडा फाट। भिया रे रुडी मारे आज धाट धाट। भिया रे। भिया रे रुडी मारे आज धाट धाट। हो, हो, हो। प्रमाण कळगो काई? हा। असे निर्वाणी गोविंदा मागे पुढे। मागे कचको लार। लार। अन पुढे कचको आंग। आंग। जना द्रुपदान केलागो। काई का? द्रुपदा केरी वोन। हा। भिया रे आंगे आजो मत जो हट। भाई वा, भाई वा, भाई वा। भिया रे आंगे आजो मत जो हट। भिया रे रुडी मारे आज धाट धाट। भिया रे। हाय ना। भिया रे रुडी मारे आज धाट धाट। हो, हो, हो। कळगो? करताळीन। हा। सोनेराव थावरू जाधव, या याडीर बेटा सावती, 51 रुपयार पारितोषिक आव, धन्यवाद। असे निर्वाणी गोविंदा मागे पुढे। वा। देव काम करच। करच, देव करच। काम करच। करच। पण आपण चावस। नामदेवराया देवे निवद खरायो। हा। खरायो कोनी? खरायो। पण वर अंगी भाव हेतो। हा। भाव कसो? कसो रे? नामदेवराया निवद काळेंद गरगो। हा। कड, कड, कड मंदिरेरो आवाज हियो। वा। आवाज हियो जना उ भार धाटो कोनी। हा, हा। कळो काई देवेर सत्व देखे सारू? कळो। वो भार धाटो कोनी। कोनी धाटो। कडा डन देवेर मिठी मारो। अरे बाप रे, केलागो मार देवे परिया। हा। मंदिर पडो, मंदिर। कतरा भाव हे गोरो? हा। आपणे सरीको चमकन भार धास जातो। हा। ऊ केलागो मारे देवे परिया। वा, वा। मंदिर पडो। देवेन दाबन पकड लिदो, वोरो भाव दिटो करन वोरो। हा, वा। निवद खादो, निवद। नाम लेलो साधेन भारी शोभा छ। अन नाम लेलो साधेन भारी शोभा छ। नाम लेलो साधेन भारी शोभा छ। अन हरी बोलो साधेन भारी शोभा छ। ओ! काई क्यो? एवढी वेळेवर बंद नाना। चारित्र विचित्र, हा, आणि मंत्र। वा। सांभळो काई? सांभळो, सांभळो। चारित्र विचित्र आणि मंत्र। वा। साध्य। साध्य। साधक आणि साधन। हा, साध्य साधन। साध्य, साधक आणि साधन। वा। कळगो? कळगो। विचित्र म्हणजे रावणे सरीको वागणो। हा। आणि चित्र म्हणजे असो याडीरो फट्टू सरीको चित्र देखेन तम बेटे जगो। वा। आणि चारित्रवान म्हणजे नामदेवराय सरीको, गोरोबा काका सरीको, हा, गुणवान बेटा। चाय वसो। कसो? वसो। गुणवान बेटा चाय। हा, हा। कोण केमेलेस करतानी प्यारे भाईयो? हे गोदारो। उ जोड जमरो न जमरो, वर सारू दशको दशको नाना मदत तमने। मार गुरुबंधु छ, मार बापे समान भजन्या छ। आज वंदुरो काई अमृतवाणी शब्द छुटिये, जको सांभळेन लेर आपण। हा, लेणो छ। लेणू लागच। हा। भजन सांभळणू लागच। ओन का अभंग कसच, याचसाठी केला होता अट्टाहास. आता शेवटचा दिवस गोड व्हावा. मुक्ती खालेन कोनी मिठो। मार उमर ढळ जेलताणीन, मारो जीव जाव जेलताणीन, भजन मारी एक कानेती आटाय देस। हा। मार उमर घटगीच, मारो जीव जायस्ताणीन, ये पगेती मन चाले देस। चाले देस। हा। मार उमर घट जेलताणी ये डोळाती मार ये, मारो गुरुवर्य रामराव महाराज, मारो गुरुवर्य भीमराव महाराज ये डोळाती देखे। देखे दे। वोने केणो। हा नो। बरोबर? बरोबर। जेर सारू घडी जे सेवा वेडा वाकडा गाईन देवान दास तुझाच होईन। जस जस लिंक लागे मार गुरुवर ज्ञानवर्ध वैवर्ध आमेलेच वंदुरो सांभळूचू। जेर सारू एक बार मनक्या जर शेको जर हानू करेस नारायण, शे हेताणी टाळी मारो। ज्ञानोबा माऊली तुकाराम। टाळी मारो। ज्ञानोबा माऊली तुकाराम। काही लोक समज पंढरपुरेम देवे मग तम टाळी मारून जारे छो। ए, तारो नाम ले तू दुजा मत। तारो नाम ले तू दुजा मत। वा वा। हो, हो। कसो रंगावच। आळंदी ते पंढरी नाना दिंडी देखलो। आणि ज्ञानोबा माऊली तुकाराम 60 वर्षेरी कोरी, 60 वर्षेरो कोर रमत। हा, हा। आणि आपण नुसतं टाळी माररेचा आणि भजन सांभळ बगाई माररेचा। बरोबर? बगाई मारेर छेनी, आज असे संतेरवाणी छुटेवाळ छ, हा। जेर सारू वेळेरो बंधन छ। वा। सेवालाल। हेलो, बाबू सीताराम।